तुंहर पुलिस तुंहर द्वार योजना के तहत पुलिस ह ग्रामीण मन के समस्या सुने घर-घर जावत हे। ये योजना के तहत पहिली दिन ग्रामीण मन के समस्या सुने एसपी भोजराम पटेल खुद बगबुड़ा गांव पहुंचिस। पुलिस कार्रवाई योग्य मामला म मौका म ही दर्ज करत एफआईआर। आमतौर म फरियादी अपन शिकायत लेके पुलिस थाना खुद पहुंचथे, लेकिन कोरबा म पुलिस ह खुद घर-घर जाके लोगन के शिकायत सुने के काम शुरू करे हे। कोरबा एसपी भोजराम पटेल ह तुंहर पुलिस तुंहर द्वार कार्यक्रम शुरू करे हे। कार्यक्रम के शुरुआत के पहिली दिन एसपी स्वयं बगबुड़ा गांव पहुंचिस। गांव म पुलिसकर्मी ह एसपी के साथ घर-घर दरवाजा खटखटा के ग्रामीण मन के समस्या पूछिस। ये कार्यक्रम के अंतर्गत तीन वाहन म पुलिसकर्मी गांव-गांव जाके ग्रामीण मन के घर पहुंचत हे, उंकर समस्या मन ल मौका म ही निराकरण करत हे। एसपी ह बताइस के थाना म आम जनता के द्वारा करे गए शिकायत के निराकरण करे म समय लगथे। कई बार जनता पुलिस कार्यवाही ले संतुष्ट नइ रहय। एखर से नगर पुलिस अधीक्षक कोरबा, नगर पुलिस अधीक्षक दर्री अउ एसडीओपी कटघोरा के अधीन एक-एक मोबाइल वाहन तैनात करे गए हे। पाँच और तीन मिलके कितना होइस? अच्छा बता। ये का चीज? ये हर का काम आथे? सबेच काम आथे। अउ ते ब्रश करथस कि नहीं करस? करथों। तो कौन सी कंपनी के ब्रश करथस? अउ ओकर जोन पेस्ट रहिथे, कौन सी कंपनी के? कोई वाला नहीं। कोई वाला? अउ तोला वो आथे, तैरना आथे? कहाँ नहाथस?